ॾिठो आहे जंहिंमें तव्हां स्क्रिप्ट कई आहे तव्हां छा चवणु चाहींदो कि धरड़ो केस ते जारी आहे। ऐं पहिरें त तव्हां सभु दोस्तनि जा थोरा लख थोरा जेके हिते पहुता ऐं तव्हां सभिनी खे मुबारक। अॼु 6 जून सिंध जी तारीख़ जो तमामु वॾो इतिहाद जो ॾींहुं आहे। अॼु सिंधी सॼी दुनिया में अॼु तव्हां ॾिसो त अमेरिका में, कैनेडा में, बर्तानिया में अॼु 6 जून ते इन बहरिया टाउन ख़िलाफ़ु एहतिजाज। अॼु सिंध जे कुंड पुट में बहरिया टाउन ख़िलाफ़ु एहतिजाज। अॼु सिंध जे कराची खां कश्मीर ताईं कारूंजर खां वठी हिते पंहिंजा सिंधी पहुचनि था ऐं इहो हिते इहो चवणु चाहिनि था त सिंध असांजी माउ आहे, असां हुनजे इंच इंच जी हिफ़ाज़त कंदासीं। बहरिया टाउन ऐं मलिक रियाज़ जहिड़ीअ तरह असांजे ज़मीन जी भींग कई आहे, वालार कई आहे, उन जे लाइ अॼु सॼी सिंध हिते गॾु थी आहे। ऐं क़ौम परस्तनि अॼु ख़ासि करे कराची जे दोस्तनि खे इहो ॿुधायो त तव्हां निंदण खां न आहियो, तव्हां लावारस न आहियो, असीं तव्हांजे हिकु इंच इंच जी ज़मीन जी हिफ़ाज़त कंदासीं, असीं तव्हांजे दंगनि ऐं नंगनि जी हिफ़ाज़त कंदासीं। तंहिं करे अॼु जो ॾींहुं हिकिड़ो तारीख़ी ॾींहुं आहे ऐं अॼु सिंधी हिकु वाक़ई हिकिड़ी नई तारीख़ रक़म कंदा जेका सदाईं यादि रहंदी त बाबा को बहरिया टाउन हुई, को मलिक रियाज़ हो, जंहिंजे करे लखे माण्हू सिंधी गॾु थिया ऐं उन मनसूबे खे उन्हनि रद्द कयो। इंशाअल्लाह।